ढीढ़ा तो तोहार बहुत बड़ा बाटे ना। कोवा कोवा चिल्लात रहे 3 ठो लैया बाटन कटहरवा अति नौ खाई जाबू। आई तो बाटे आई त हमें खर्ती रखे रहे बचाई कए। मटकनो मस्खा लगाम तो नंबर 1 हैया बाटी आई तो बाटे हमार रखे रहे खा जाओ ना। हाँ? Bonk.